हो गई गाड़ी स्टार्ट। हमन आ गए हैं रायपुर के रवि भवन। और जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दिल्ली सिटी ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो हवा गरेर कतका ज्यादा चलत हावे। और मैं, नमस्ते अंकल। और मैं हा जात हावों बाजार, लेकिन हवा गरेर ला देखत हुए देख सकत हो मौसम कितना बदल गया। मोला काम रहिसे और मैं ऑफिस आ रही हूँ, तो कई बार ऐसे होथे कि समय मिलथे तो मैं कई सारा काम ला निपटात हूँ। तो देखथन जा पाहूँ कि नहीं, अब पानी चालू हो गए संगवारी हो। देखो कितना अच्छा भी लगा, कतका गर्मी के बाद में ये जो हल्का हल्का सा जो बूंदाबांदी और सुंदर से हवा चलत हे, वो बहुत अच्छा लागत हे। अच्छा, मोर साथ दीदी भी आवत हे। मैं पूछे हाँ तो नहीं जाओ केहे, अब कैसे जात है? हाँ, देखो दीदी। राम राम, जय जोहार। हाँ, तो चलबो, देख लो मौसम, फिर फंसन बस मत। फंसन ताले आप मन आहू बचाए बर। तो चलो देखथन, अब फंस जबो, फंस जबो, फिर पानी चालू हो गए। तो संगवारी हो, देखो अभी हवा गरेर चलत, रद्दा मन भी सुन्ना सुन्ना हो गए हे। देख सकते हो, हमन आगे हन गोल बाजार और इतना कपड़ा कपड़ा टंगाए हे, फिर एक कनिक लालच नहीं आवत मोला कपड़ा बर। हैं? ए दरी, अब्बड़ अकन कपड़ा ले डरे हस। हाँ दीदी, नहीं लेवाए जी। अभी ए दरी ना कुछ स्पेशल है, माने कि मोर जन्मदिन है संगवारी हो, अगोरा करू, ओकर भी ब्लॉग लेके आहूँ आप मन बर। और मोर जन्मदिन में दिही ना दीदी मन हा गिफ्ट, त उही ल पहिनू कि मैं नहीं लेवाए, त ओकरे से कोई लालच नहीं आवत है। जतका झन देखा तो भेजवा दूँ मोर बर। चलो, तो फिर चलथन, मोला दुकान जाना हे, बर्तन दुकान में काम है संगवारी हो। तो एती बर बहुत अच्छा अच्छा खेले ले आथे ना, रोज बोलथे ना, मुलाकात होथे कि के। जो भी है, मतलब वो भी तो वही काम करता है ना, नहीं? तो एती बर्तन, बर्तन है, लेकिन बर्तन ला देख मोला लालच आवत हे। तो लेकिन ये नहीं, ऐसे काबर के ना मोला ना कुकिंग करना पसंद है, ओकर वजह से। अच्छा अच्छा यहाँ कुकवेयर बहुत सुंदर सुंदर हावे। अउ बर्तन ला देख के तो आबेच करथे लालच। हमन एक्वा के चाक ले बर आए रहे हैं, जो कि मिल गए। अब फिर से चलथन। अब लेना है माइक। अरे यार, मेरे को वो भी लेना था, एक वो देखिए ना उसको, स्टैंड को, वो बहुत दिन बाद उसके शॉप में आया है, लेकिन देते हैं। हमन आ गए हैं रायपुर के रवि भवन और मोला लेना रहिस संगवारी हो माइक। ये तो संगवारी हो, ब्लॉगिंग बर मोला कैमरा के, माइक के जरूरत रहिस हे, जो कि मैं यहाँ पे देखत हूँ और कैसना है वो तो यूज़ करबो, ओकर बाद में ही पता चलही। तो अभी देखथन कैसना है ये। यहाँ लेवत हन माइक। अब आप मन सुनहू भाई, देखो, बताहू कि आप मन ला कैसे लगी, एकर क्वालिटी, आवाज कैसे लगत हे, तो ये सब आप मन ला बताना है रिचा के ब्लॉग के ये वीडियो के कमेंट में। संगवारी हो, इधर देखो दीदी। संगवारी हो, हमन हा जे जिनिस बर आए रहे तो ले डरे हन और अभी हमन रवि भवन में हावन और अब कुछ खा भी लेथन, है ना, कुछ खाए पिए बर भी हमन चलथन, तो आप मन बिल्कुल मोर ब्लॉग में बने रहो। तो ये कितना सुंदर लगत रवि भवन हा और एती हमन आम पन्ना पी लेथन। बोलते हैं। मेरे को भी सिखाना है बेटी को, लेकिन वही तो फाइनली हमन आम पन्ना। संगवारी हो, रिमझिम रिमझिम पानी गिरत हेवय। संगवारी हो, मिला हमर भैया से। तो भैया, अपन परिचय पहली बताओ संगवारी। मोर नाम राजकुमार व्यास है और मैं आकाशवाणी परिवार के कैजुअल अनाउंसर सदस्य हूँ। हाँ, तो भैया ला ना बहुत बहुत बधाई हे। और बधाई काय चीज के हे? भैया ले हेवय नवा गाड़ी, और एकर करबो हमन ह सवारी। कैसे भैया? बिल्कुल, मैं हूँ मास्टर और गाड़ी जेन ले हूँ, वो गाड़ी के कंपनी है डस्टर। डस्टर, बताओ भैया, आपके गाड़ी आप ला कैसे लगिस, पहले बताओ। डस्टर लेके दिमाग में कैसे आइस हे? कुछ ड्रीम रहिस हे? मोर ड्रीम रहिस हे, दू ठी गाड़ी के मोर ड्रीम रहिस हे कि या तो मैं स्कॉर्पियो लूहूँ या फिर डस्टर लूहूँ। तो डस्टर मोला ज्यादा बने लगिस, कंफर्ट है, एसयूवी गाड़ी है, स्पोर्ट्स यूटिलिटी व्हीकल है। तो 1500 सीसी के इंजन है और बहुत जबरदस्त गाड़ी है, पावरफुल गाड़ी है। मतलब कि बहुत दूरिया तक हमन घूमे ल जा सकत। घूमे ल जा सकत हन, 1000 किलोमीटर भैया ना, अच्छा चीज बताओ, हमर भैया हा इतना अच्छा छत्तीसगढ़ी बोलत, लेकिन भैया हावे राजस्थान से। हाँ, मैं राजस्थानी हूँ, मारवाड़ी में बात करना आवे मने, और तो गुजराती भी मने आवे, गुजराती, उड़ीसा और बंगाल, जेन भाषा बोलबे ते मैं वो भाषा अब हमर भैया है ना, प्रिंसिपल है और बहुत ज्ञानी और गुणी व्यक्ति है। तो हम तो भाई बहुत कुछ सीखथन भैया से, और कुछ तो आपो मन सीखे हो अभी, जैसे कि ब्लॉग में देखे हो कि भैया कतका सारा भाषा बोलथे, बड़ मीठ लागथे। और भैया भैया साथ जब भी हम मिलथन तो एक नवा एनर्जी हमर अंदर आ जाथे और कुछ अच्छा ही लगथे। तो भैया, आज आपसे मिलके बहुत अच्छा लगिस हे। तो ऐसे हे कुछ हमर मन के यहाँ के, जोन हमन समय बिताथन, यादगार पल, इही ला हमन संजोगथन संगवारी हो। वही ला आप मन के साथ भी मैं ह कई बार साझा करत रहिथंव। इसने एक व्यक्तित्व जेकर से मैं बहुत प्रभावित होथंव, वो हरे हमर व्यास भैया। और ऋचा जेन हे, छोटी बहिनी जैसे हे मोर। शब्द तो नहीं है मोर पास बोले के, बस मैं अतका जानता हूँ कि श्याम सर जेन संस्कार हमला दे हवे, उही संस्कार ला महूँ आगे चलात हूँ। जतका प्यार, जतका दुलार, जतका मया मोला मिले हवे, उही मया ला महूँ बगरात हूँ। और सबसे जरूरी बात तो ऋचा भी बोले भुला गे, महूँ बोल देता हूँ। ये चैनल जेन है, एला सब्सक्राइब जरूर करहू और लाइक भी करहू, ताकि जतका भी नोटिफिकेशन आप ला मिलना है, वो मिल जाही। धन्यवाद भैया। चलथन संगवारी हो, भैया के कार ला घलो आप मन ला दिखाहूँ। जल्दी से आहू और सवारी करहू। हाँ, अभी दिखाहूँ आप मन ला चल के। संगवारी हो, भैया की गाड़ी में पहुंच गए हम। दीदी, ठीक है आप? देखथन भैया के नवा गाड़ी ला। तो हम भैया के गाड़ी ला स्टार्ट करबो। तो हो गई गाड़ी स्टार्ट, लेकिन मैं एला चला के नहीं जावंव संगवारी हो। जय भगवान। और गाना भी चालू हो गए, कॉपीराइट आ जाही, एकर ले अच्छा। हाँ, तो ये ऐसे कुछ है। और बहुत बहुत बधाई संगवारी हो भैया ला। तो भैया के गाड़ी बहुत अच्छा है। और भैया, मैं तोर गाड़ी लेगत रहे हूँ, भैया आ गए। मैं लेगत हूँ भैया तोर गाड़ी। ले जाओ, ये आपेच के गाड़ी है, भाई के गाड़ी है, चाहे बहिनी के गाड़ी है, घर के गाड़ी है, कोई भी ले जा सकत है, कोई भी बस ऋचा, मोला घर छोड़ो, ले जा। जाए के बेरा और सचमुच मैं लेगत हूँ भैया। अब भैया आप ला पता नहीं होही, लेकिन मोला गाड़ी चलाए ला आथे। बाय बाय। सही, लेगत हूँ। मजाक करत हूँ भैया। अरे तो मैं थोड़ी ना कुछ बात। मैं थोड़ी सीरियस हूँ, कहा थे। मजाक करत हूँ। तो बहुत बहुत बधाई। अब एती आ ना भैया। तो फिर संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही मेर सिरवावत हन। तो चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।